मित्रांनो, शालिनी भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत विष्णू सहस्त्रनाम. ज्या घरात विष्णू सहस्त्रनामाचं पठण होतं त्या घरात माता लक्ष्मी कायमस्वरूपी अखंड चिरकाल अनंत लक्ष्मीची प्राप्ती होते आणि बल, विद्या, धन, सुख, समृद्धी, शांती जे पाहिजे असेल ते मिळतं, ते फक्त विष्णू सहस्त्र या नामाने. तर आपण ऐकूया विष्णू सहस्त्रनाम. कुठली पण मनात इच्छा घेऊन तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐका, तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. श्री गणेशाय नमो नमः. श्री भगवान विष्णूचे 1000 नाव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम विष्णु विष्णु वषट्कारो भूत भव्य भवत प्रभु भूतकृत भूतभूत भाव भूतात्मा भूत भावन भूतात्मा परमात्मन च मुक्तानां परमगती अव्यय पुरुष साक्ष क्षेत्रज्ञ अक्षरेव च योगो योगविंदा नेता प्रधान पुरुषेश्वर नारसिंह वपु श्रीमान केशव पुरुषोत्तम सर्व सर्व शिवस्थानुभूतादि निधि अव्यय संभव भावनो भर्ता प्रभव प्रभु ईश्वर स्वयंभू शंभु आदित्य पुष्कराक्षो महासवन अनादिनिधन धातो विदाता धातुरुतम अप्रमेयो ऋषिकेश पद्यनामो अमर प्रभु विश्वकर्मा मनुस्वाटा स्वाविष्ट स्थाविरो ध्रुव अग्र शाश्वत कृष्ण लोहिताक्ष प्रतर्दन प्रभुत त्रिकवोक धाम पवित्रम मंगलम परम ईशान्य प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापती हिरण्यगर्भ भूगर्भ माधव मधुसूदन ईश्वर विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रम अनुतमो दुराधर्ष कृतज्ञ कृती आत्मवान सुरेशामा शरणाम शर्म विश्व रेता प्रजाभव अहम सत्वस्वर व्याल प्रत्यय सर्वदर्शन अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादि अच्युतम वृषा कपि अमेयात्मा सर्वयोग विनिसुता वसु वसुमना सत्य समात्मा समत सम अमोघ पुंडिराक्ष विश्वकर्मा वृषांकृति रुद्रबहु शिराव्रभु विश्वयोनि शुचि श्रवा अमृत शाश्वत स्थानु वारारोह महातपा स्वर्ग सर्वविध भानु विश्वक सेना जनार्दन वेदो वेदविधि अव्यंगो वेदांगो वेदवित कवी लोकाध्यक्ष सुराध्यक्ष धर्माध्यक्ष कृताकृत चतुरात्मा चतुर्व्युव चतुर्दष्ट चतुर्भुज प्राचीनो भोजनम भोक्ता सहिष्णु जगदादिज अनोघ विजय जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेंद्रो वामन प्राशु अमोघ सूची उजित अतींद्र संग्रह सर्गो धृतात्मा नियोमयवो वेद्य वेद्य सदायोगी विरहा माधव मधु अतींद्रियो महामायो महोत्साय महाबल महाबुद्धि महावीर्यो महाशक्ति महाद्युत अनिदेश्य वपु श्रीमान अमियात्मा महाधृति द्रुक महेश वासु महीभर्ता श्रीनिवास सत्काम गती अनुरुद्ध सुरानंदो गोविंद गोविंदापति मरीचि दमनो हंस सुपर्ण भुजग गौतम हिरण्यनाभो सुतपा पद्यनामो प्रजापति अमृत्य अमृत्यु सर्वद्रुक सिंहसन धाता संधिमान स्थिर अजर्म दुर्मशाष्टो विश्वात्मा सुरार्य गुरु गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रम निमिष अनिमिष सग्रीव वाचस्पति उदारिदी अग्रणी ग्रामीणी श्रीमान न्यायो नेता स्मरण सहस्रभूर्ता विश्वात्मा सहस्रक्ष सहस्रपात अवीर्तो निवृत्वात्मा सर्वस्वं प्रमदनम अहम सर्वत्को वहनी अनिलो धरणीधर सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक विश्वभूक विभू सत्कर्ता सकृत साधु जुहो नारायण नर असंख्य अप्रव्यात्मा विशिष्ट श्रेष्ठ कृतसूची सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्ध सिद्धि साधन वृषाही वृषभ विष्णु विश्व परवा वृषोधर वर्धन वर्धमानक्ष विविक्त श्रुति सागर सुभुज दुर्धर वामगी महेंद्र वसुधो वसु नैकरूप बृहद रूप श्रीविश्व प्रकाशन ओज तेज धृतिधर प्रकाश आत्मा प्रतापन रुग्ध स्पष्टक्षर मंत्र चंद्राशु भास्कर दूती अमृताक्ष शुद्ध भानु शस्य बिंदु सुरेश्वर औषधम जगत सेतु सत्य धर्म पराक्रम भूत भव्य भवतनाथ भवन पावन अनल कामा कामकृत कांतम कामक्राद कामप्रद प्रभु युगादि कुर्त युगावर्ता नैकमायो महाशन अदृश्य व्यक्त रूपक्ष सहस्राजाती अनंतजित इष्ट अविष्ट शिशेष्ट शिखंडी नौश वृष क्रोध हा क्रोधकृत करता विषबाहु महीधर अच्युत प्रतीत प्राण प्राणदो वासवानुज अपाम निद्राष्टम अप्रीतम प्रतिष्ठितम
स्कंद स्कंद धरो ध्रुहा वरिदो वायुवाहन वासुदेव बृहद्भानु आदिदेव पुरंदर अशोकतारण तार शूरशौरी जनेश्वर अनुकूल शतावर्त पद्दी पद्दी निभीषण पद्यनामो अरविंदाक्ष पद्यगर्भ शरीरभूत महर्ती रुग्ध वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वज अतुल शर्वो भीम शमज्ञ हरविहर सर्वक्लक्षण लक्षण लक्ष्मीवान समिंतिजय विक्षर रोहितो मार्ग हेतु दामोदर सह महोदर महाभागो वेगवान अमिताक्षण उद्भव शोभनो देव श्रीगर्भ परमेश्वर करणं कारणं कर्ता विकर्ता गहन गुहम व्यवसाय व्यवस्थान संस्थान स्थान ध्रुव परिदृदी परमपष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षण रामो विरामो विरजा मार्गो न्ययो नयो अनय वीर शक्तिमत्ता श्रेष्ठ धर्मो धर्मविदुतं वैकुटं पुरुषं प्राण प्राणद प्रणवपृत हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्यापतो वायु रक्षोध्वज ऋतु सुदर्शन काल परमेष्टि परिमग्रह उग्र समंतर सरो दक्ष विश्रामो विश्वदक्षिण विस्तार स्तवारस्थानु प्रमाणम बीजमव्यव्य अर्थो अनर्थो महाकोश महाभोगो महाधन अनिर्वण्य स्थाविष्टु अभूर्धर्म अधर्म युपा महामख नक्षत्र नेमी नक्षत्र शमशान समिहीन यज्ञ युजो महेजश कृतु संत्र संता कंती सर्वदक्षी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुक्तो मुक्तमं सुव्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुगत सुहत मनोहरा जितक्रोध वीरबाहु विदारण स्वाप्न सावशो व्यापी नैकत्यात्मा नैककर्म कृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वर धर्मगुभ धर्मकृत धर्मी सदसक्षरम अक्षरम अविज्ञाता सत्राक्षु विधातु कृतलक्षण गविस्तैमी सत्वस्व सिंहा भूत महेश्वर आदिदेवो महादेवो देवेश्व देवभृत गुरु उतारो गोपित गोप्ता ज्ञानमय पुरातनम शरीर भूत भुक्त कपिंद्रो भूरी दक्षिण सोमपो अमृतम सोम पुराजित पुरुस्तुतम विनियोजय सत्यसंदो दार्शः सात्वतांपति जीवो विनियाता साक्षी मुकुंद अमित विक्रम अभिनिव्यो निधिर रत्नम तात्मा मह्यु ददिशिया अंतक अजो महार्य स्वाभाव्य जिता मित्र प्रबोधन आनंदो नंदन नंद सत्यधर्मा त्रिविक्रम महर्षि कपिलाचार्य कृतज्ञ भेदनीपति त्रिपद स्त्री दक्षोद्याक्ष महाशृंग कृतांतकृत महावरो गोविंद सुशन कनकांगती मुद्युहो गंभीर गहन गुप्तक्षक्र गदाधर वेदो स्वंगजिती कृष्ण दृढ संघर्षण अच्युतवरुण वारुण वृक्ष पुष्कराक्ष महामन भगवान महानंदी वनमाली हलायुध आदित्य ज्योतिराध्य सक्ष्ण गतिस्तम सुधन्वा खंडक परशुदारुण द्रविणप्रद दिविस्पृक सर्वदृक व्यासो वाचस्पति अयोनिज त्रिसामा सामग साम निर्वाण भेषज भिषक संन्यासकृत क्षम शांतो निष्ठा शांती परायण शुभांग शांतित स्रष्टा कुमुद कुवलशेय गोहितो गोपित गोप्ता वृषभाक्षो विषप्रिय अनिर्वती निवृत्तात्मा संक्षेपता क्षेमकृत शिव श्रीवत्स वक्षा श्रीवास श्रीपती श्रीमता श्रीवर श्रीद श्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीविभावन श्रीनिवास श्रीपती गोविंद गोपती श्रीद श्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्रीविभवान श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकात्रयाश्रय स्वक्ष स्वंग शतानंदो नंदी ज्योतिर्गणेश्वर विजितात्मा विधियात्मा सत्कीर्तिश न संशय विदीर्ण सर्वत चशरु निश संशत स्थिर भूषयो भूषणो भूतविर्षिको शोकनाशन अचिर्ष्मन चिरतकुंभो विशुद्धात्मा विशोधन अनुरुद्ध प्रतिरथ प्रद्युम्न मितविक्रम काल नेमिनिहा वीर शौरी शूरजनेश्वर त्रिलोकात्मा त्रिलोकश केशव केशिया हरि कामदेव कामपाल कामकांत कृताकम अनिदेश्व प्रविष्णु विरोअंता धनंजय ब्राह्मणो ब्रह्मकृत ब्रह्मा ब्रह्मबहि विवर्धन ब्रह्मविद ब्राह्मणो ब्राह्मी ब्रह्मज्ञ ब्राह्मणप्रिय महाकर्मो महाक्रमो महाकर्मा महातेजा मोहरोग महाकृत महाध्वज्वा महायोग्य महाहवी सत्वस्व सत्वप्रिय स्तोत्रम स्तुती स्तोत्तारण प्रिय पूर्णपुरीयता पुण्य पुण्यकीर्ती रमणाय मनोजव तीर्थकरो वसुरेता वसुप्रदो वसुदेव वसुर्व सुमनाहवी सद्गती सुरुकती सत्ता सदुती सत्परायण शूरसेनो यदुसृष्टी सनिवास सुयामुनी भूतावास वासुदेव सुरवासुन लयो अनल दर्पय दर्पदो दुप्ता दर्दर अथापराजित विश्रम
मूर्ती, महामूर्ती, दीप्तमूर्ती, अमूर्तिमान, अनेक मूर्ती व्यक्त, शतमूर्ती, शतानन, एकनेक सवकव, यततती, पद्युनुतम, लोकबंधू, लोकनाथो, माधव, भक्तवत्सल, सुवर्णवर्णो, हेमांगो, वरांग, चंदनागंधी, विरहा, विषम शून्य, घृतिशीर, चलश्र, अमादी, मानदो, मान्य, लोकस्वामी, त्रिलोकधृत, सुमेधा, मेदजो, धन्य सत्यमेधा, धराधर, तेजश्रुषो, धुतीधर, सर्वशस्त्र, भूतांवर, प्रगहो, निग्रहो, वेग्रो, नैकशृगो, गदाग्रज, चतुर्मुती, चतुर्भाव, चतुर्व्यह, चतुर्गती, चतुरात्मा, चतुर्भाव, चतुर्विधी, विदेकपात, समावर्तो, अमृतात्मा, दुर्जय, दुरितक्रम, दुर्लभो, दुर्मोगो, दुर्गा, दुरावासो, दुरारिया, शुभांगो, लोकसारंग, संतुतुस्त वर्धन, इंद्रकर्मा, महाकर्मा, कृतकर्मा, कृतांगम, उद्भव, सुंदर सुंदर, रत्ननाभ, सुलोचन, अर्कवास, जनशृंगी, जयंत, सर्वबीज जय, सुवर्ण बिंदु शोभ्य, सर्व वागेश्वर, महारुद्ध, महागर्ती, महाभूतो, महानिद, कुमंद, कुंदर, कुंद, पर्जन्य, भाव, अनिल, अमृताक्ष, अमृतवपी, सर्वेज्ञ, सर्वतोमुख, सुलभ, सुवर्त, सिद्ध, शत्रुच्छ, छत्रुच्छत्रु, तापन, न्योग्रोधो, औदुंबर, अश्वत, चानुराध, निषूदन, सहर्षाष्टी, सप्तजीव, सप्तदैवा, सप्तवाहन, अमूर्ती, रणगो, अचितो, भयकृत, भयनाश, अणुबृहत, कृशस्थूल, गुणभिर्ण, गुरुणो, महान, अदूत, स्वदूत, स्वाह, प्रांगवश, वंशवर्धन, भारतभूती, कतिथी, योगीश, सर्वकामद, आश्रम, श्रमण, श्याम, सुपर्ण, वायुवाहन, धनुर्धनो, धनुर्वेदी, दंडो, दयामती, दम, अपराजित, सर्वस्वती, नियताम, नियमयम, सत्ववान, सात्विक, सत्य, धर्मपरायण, अभिप्राय, निप्रियाय, अहर्कृत, प्रीतिवर्धन, विहाय, सगत, ज्योती, सुरुचिहूर्त, भुग, विभू, रवि, विरोचन, सूर्य, सवता, रविलोचन, अनंतहुत, भोगोक्ता, सुखदो, नैकजोग्रज, अनिर्विह, सतार्मशी, दिष्टानमंधुती, सनातनम, कपिल, कपिरव्य, सविस्तकृत, स्वस्तिक, स्वस्तिभुक, स्वस्ति दक्षिण, अरोद्री, कुंडली, चक्री, विक्रम्यजित, शासन, शताब्दी, शब्दसह, शिशिर, शर्वरीकर, अक्रूर, पेशल, दक्षो, दक्षिण, शमिन, वरह, विदत्मा, विदपय, पुण्यश्रवण, कीर्तन, उतारण, दुष्कृतिया, पुण्य, दुस्वप्न, नाशनम, विरहा, रक्षण, संतो, जीवन, पर्यवस्थित, विरहा, रक्षण, अनंतऋषी, जितमन्य, बहापय, जतुरक्षो, गंभीरात्मा, विदिशो, व्याधिशो, दिश, अनादि, भूर्व, लक्ष्मी, सुवर, रुचि, रांगद, जननो, जनजन्मांधी, भीमो, भीम, पराक्रम, आधार, निलयो, धाता, पुष्पहास, प्रजागर, उध्ववर्ग, सतपथाचार, प्राणद, प्रणवपण, प्रमाणम, प्राणनिलय, प्राणभूत, प्राणजीवन, तत्वविदेकात्मा, जन्म, मृत्यू, जरादिग, भूर्व, स्वत्वस्त्वार, सविता, प्रपितामह, यज्ञपत्योज, यज्ञांग, यज्ञवाहन, यज्ञभृत, यज्ञकृत, यज्ञभूक, यज्ञसाधन, यज्ञांकृत, यज्ञगुहामनाद, एवच आत्मयोनी, स्वयंजातु, वैखान, सामगायन, देवकी नंदन, पष्टा, क्षितिश, पापनाशन, शंख, भ्रुनंदकी, चक्री, शार्दंग, गंधवा, गदाधर, रथांगपणी, रक्षभ्य, सर्वप्रहारनायुध, ओम नम इत, वनमली, गंधी, शार्दंगी, शंखी, चक्री, नंदकी, श्रीमान नारायण विष्णु वासुदेव अभिरिक्षतु, श्री भगवान विष्णू 1000 नामांची श्रुती संपूर्ण झाली मित्रांनो. इथे तर 1000 नाव आपण श्री विष्णूंचे या व्हिडिओच्या माध्यमाने श्रवण केले आहेत. तर मला अशी आशा आहे की तुम्ही या 1000 नाव तुम्हाला आवडले असतील. आवडले तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कमेंट्समध्ये ओम नमो विष्णवे नमा नक्की करा. एकादशीच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दररोज हे नाव ऐकले तरी लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरात स्थिर राहते. तर नक्की सकाळ संध्याकाळ ऐका हा व्हिडिओ. 1000 नावं लावून बी दिले, मोबाईल लावून दिला तरी पण चालेल. घरात 1000 नाव श्रवण आपल्या घरात मंत्र पडत राहतात आणि लक्ष्मी माता हमेशासाठी आपल्या घरात कायमस्वरूपी विराजमान राहते. आणि जिथे विष्णू सहस्त्रनाम चालू असतं तिथं माता लक्ष्मी पळत त्या घरात येते आणि घरात बरकती देऊन जाते. तर नक्की लिहा कमेंट्समध्ये ओम नमो विष्णवे नमः. कुठून, कोणत्या गावाहून तुम्ही माझी हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाचं नावाचं बी कमेंट्स केलं तरी पण चालेल. जय श्री महाकाल.